का, रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का, रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का। मैं तो बन गया थानेदार, भैया, अब डर काहे का। मैं तो बन गया थानेदार, भैया, अब डर काहे का। ओहो, इतना लंबा चौड़ा सड़क बना हे, का एके झन चले बर हे? हैं? अच्छा। अभी नांदगांव थाना जाहूं, पुलिस वाला आही, एक तीनों तिली टिक जही। हाँ, हाँ। तेरे सामने खड़ा है कौन बे? क्यों बे? कहाँ जा रहे हो? आपे मन कर जा। अच्छा, तो हमारे पास जा रहे थे? जी, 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 जी। अच्छा, हमारे पास किस लिए जा रहे थे? अब्बड़ जन कांड हो गए साहब। ओ, कांड हो गया? जी, जी, जी। अच्छा, जी। क्या कांड हो गया? हमारे यहाँ जाहू तब पता चलही साहब। अच्छा, तो हमें तुम्हारा गांव जाना पड़ेगा। हाँ, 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 हाँ। अच्छा, एक काम करो बेटा। हाँ, हाँ, हाँ। वो जो हमारा बैग है ना, उसको पकड़ो। हाँ, साहब। और फिर चलो। हाँ, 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 हाँ। ए दाई, ए हा, काय दादा? ए उठाओ साहब। हाँ, जल्दी पकड़ो बे। हाँ, हाँ। और फिर चलो। हाँ, हाँ। ए, दादा, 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 दादा। हाँ। ओहो, का का धरे हे रोगहा कीरा हा? बे! क्या बोला बे? खीरा धरे हे, का कहत हो साहब? अच्छा, तो ऐसी बात है। हाँ, हाँ, हाँ। जल्दी पकड़ो बेटा और फिर चलो। हाँ, हाँ, साहब। पहुंच गए साहब। ये हमार गांव चैती भवन है साहब। क्या? चैती भवन। अबे, इसको चैती भवन नहीं बोलते। हाँ, हाँ। इसको ग्राम पंचायत भवन बोला जाता है। वो उसने हरे साहब। बैग रखो बे वहाँ पे। हाँ, हाँ। हे दादा, हे दाई। साला धीरे से नहीं रख सकता रे? का का धरे हो साहब मोर यहाँ कान नाक ह बैठी गे दादा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा कोतवाल। हाँ जी। अच्छा, कुछ व्यवस्था वगैरह है रे? है ना साहब। कहाँ है? अपन अपन घर में। व्यवस्था घर में? हाँ, हाँ। और तुम यहाँ चले आए? का करबे साहब, सरकारी आदमी हो साहब। एक काम करो बेटा। हाँ। हमारे लिए चेयर लेकर लाओ। कोन ला चीथ डारों? चेयर समझते हो रे? हाँ? कुर्सी, कुर्सी। हाँ, ओला जानथों ना। हाँ, कुर्सी लेकर आओ। हाँ, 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 हाँ। घर के भीतरी में भी आ। हे, हे, बैठो साहब। अच्छा, ले आए? आगे, आगे। अच्छी तरह साफ करो बेटा। हाँ, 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 हाँ। हे, ले बैठो साहब। हो गया? हाँ जी। अच्छा। बैठो, बैठो, बैठो। बैठो साहब। हमसे मजाक करता है? एक झन तुंहर गांव कोतवाल बनइया हे का जी? ये साथ साथ बैठे भी हे। साला, तुम्हारा नौकरी खा जाऊंगा बेटा। का साहब, जतिक आथे त नौकरी खाथे, भात बासी नहीं खाओ। अबे, तुम्हारी नौकरी चली जाएगी। कति दूर जाही साहब? लो बोलो, और कितना दूर जाएगा बोलता है? अरे, तुम्हारी नौकरी छूट जाएगी। अब आया ना बेटा। साहब। हाँ। आपे मन मोर माँ बाप हो साहब। हाँ, तो फिर? आपे मन मोर डौकी लइका साहब। इधर माँ बाप भी बोलता है, इधर डौकी लइका भी बोलता है साला। What is your name रे? हे, भांटा मुरई आलू गोभी तो। साला, नाम पूछता हूँ, साला सब्जी का नाम बताता है। ये गांव के मन भैया मन हमला खवाए तेला बतात हन। इधर आ बे। हाँ, हाँ, हाँ। चाय लेकर आओ। चाय? हाँ, हमारे लिए चाय लेकर आओ। 50 पैसा है। किस लिए बे? किस लिए 50 पैसा बे? चाह बर। साला, इस बस्ती में जाना और बोलना, "ठाकुर साहब आए", प्रत्येक घर से एक एक कप चाय निकलेंगे और साला हमसे 50 पैसा मांगता है बे। एक ददा दे दिही। साला, क्या बोला बे? क्या बोला बे? क्या बोला बे? ए, मोर ददा घलो इसने वर्दी पहिरिस कथों साहब। अच्छा, तो ऐसी बात है। हाँ, हाँ, हाँ। जल्दी से लेकर आओ बेटा। हाँ, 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 हाँ। कते कर हावे रे चाह वाली? ए देव साहब। अच्छा, ले आए? हाँ जी। अरे वो बहुत गरम है रे। हाँ जी, हाँ। अच्छा, ये कौन सा होटल का है कोतवाल? बाई होटल के साहब। अच्छा, बाई होटल का है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। एकर पहिली कहाँ? वाह, बहुत स्वाद है। एकर पहिली कहाँ रहत रहे हो? हाँ, इसके पहले ना, हाँ, हाँ, हाँ। हम बालोद में थे रे। हाँ। हाँ, बालोद में थे। हाँ। एक वहाँ भी तुम्हारा जैसा कोतवाल था यार। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा मजाक करता था। हाँ, हाँ, हाँ। बहुत हंसी मजाक करता था बेचारा। अच्छा, होथे, होथे ना साहब। हाँ, कई झन कोतवाल मन ओसने होथे। हाँ, बहुत अच्छा, हाँ, अच्छा मिलनसार था बेचारा। मोर जैसे कोतवाल आप मन ला नहीं मिलत होही। हाँ, हाँ। अरे, तुम्हारा ही जैसे था रे वहाँ भी। हाँ, हाँ, हम बहुत मजा आता था उसके साथ में। नाम दाम मोर जैसे कोतवाल मिलबे नहीं करे। हाँ। हाँ, साहब। इसको पकड़ो बे, पकड़ो बे इसको। साला हमें जूठा चाय पिलाता है। मच्छर निंग रिस साहब। अच्छा, तो मच्छर घुस गया था। हाँ। फेंको बे उसको। है? फेंको उसको उधर। अरे फेंको ना बे। पैसा लगे है ना। अच्छा, तो पैसा लगे तो क्या करने का इरादा है? ये निकाल दे मच्छर ला, ये दे। अच्छा, तो तुम पीना चाहते हो? कैसे करबे दादा, पैसा लगे है। अरे बेटा, जब पीने का शौक था, तो एक के बदला दो ले आते। हाँ, पैसा वो होटल वाला कर एके हाफ नहीं। अच्छा, एक ही हाफ था। हाँ, हाँ। अच्छा, तो पीना चाहते हो? हाँ, हाँ। देखो बेटा, मगर चाय ना बहुत गरम है, फूंक फूंक कर पीना। ओहो। हाँ साहब, हाँ। ओहो। फूंकने के लिए बोले, साले मेरे ऊपर फूंकोगे बे? ए, आप फूंक फूंक के पीही त भीतरी डहर मत जाए, बहिरी डहर जाए कहाथे। इधर आ बे। हाँ, हाँ, हाँ। साला मेरे ऊपर फूंकता है। बड़ा खूंखार है, तैसे लागथे बिया हा। हाँ, हाँ। अच्छा, सिगरेट लेकर आओ रे। वाह, सब लाने हो ना साहब। अच्छा। मैं कहत हूँ, आजकल के साहब मन सिगरेट ज्यादा पीथे कहिके। हाँ, अच्छा, हाँ। तो सिगरेट साथ में लेकर चलते हो? हाँ, हाँ। अच्छा। ये देव साहब। क्या? ये क्या सिगरेट है बे? हैं? ये कौन सी सिगरेट है? सुंदरी। अबे, सुंदरी के नाम से कहीं तो हम सिगरेट आज तक सुना ही नहीं है। जब से कोरोना लगे है ना, अच्छा। हमर भारत सरकार हा सुंदरी के नाम से माहिर कर दे हे। अच्छा, अच्छा। एला पिए में शरीर बनथे। ऐसे बात है? अउ ओला पियतिस ना कोरोना हो जात रहिस। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, हाँ। एक काम करो कोतवाल। हाँ, हाँ। इसमें आग लगाओ। हाँ साहब। जल्दी आग लगाओ। धीर लगा के कहना, मोला डर लागथे। ले, लेव ना साहब। अच्छा। बने झींको। वाह, बहुत अच्छा हो यार कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। कोतवाल। हाँ जी। हम जिस थाने में थे ना रे, हाँ, हाँ, हाँ। वहाँ जेल से कैदी भाग रहा था साला। हाँ, हमसे कब तक भागता रे? हाँ जी। वो मारे हो तहन भाग। और साले खूब उसका धुनाई किया हमने। हाँ, साला को दो चार लगाए ना, बेटा होश आ गया उनका। हाँ, हाँ, कब तक भागता हमसे और? वो, यह बड़े चमेटा वाला मारे हो तो नानमुन में। बेटा वो बहुत खुश हो गया हो। हाँ, हाँ, हाँ। इतना उनका खूब खातिरदारी की है उनका। मारथे ते मन खुश घलो होथे साहब। हाँ। अरे हमसे ठाकुर से भागता हो रे। हाँ, हाँ। हैं? अरे मेरा सिगरेट बे, अरे मेरा सिगरेट कहाँ चला गया रे? अरे मेरा सिगरेट बे, अबे, अबे आपको खा जाएगा क्या? अरे निकालो बे उसको। अरे, अरे साला, अरे, अबे फेंको बे उसको। ये कैसा पागल है? अबे उसको फेंको ना बे। ए साला आग को खा रहा है साला। अबे फेंको उसको। साला क्या आग को खा जाएगा? नहीं खाओं नहीं, पियत रहूं। अच्छा, एक काम करो कोतवाल। Yes sir. वाह। ले, कैसे करबे? एक आध हाथ। वो जो हमारे बैग में जो डायरी है ना, हाँ। उसको लेकर आओ। ये में? हाँ। अच्छा। अरे जल्दी लेकर आ बे। हाँ, हाँ। एमे चड्डी भर हे। चुप बे। साला हमारा चड्डी बनियान के बारे में बोलता है। इधर आ बे। हाँ, हाँ। इस चैन को नीचे खोलो। ऐसे? साले चैन खोलना भी नहीं आता। अरे। चैन खोलना भी नहीं आता। हम बाप पुरखा ले जाना नहीं। इसको नीचे खोलो बे। ये नीचे रहा जाही। ये दे। हाँ, वहाँ पे हमारा डायरी है, उसको लेकर आओ। वाह, ये हाथ देख खुसरे हे। ये दे। अच्छा, ये बताओ कोतवाल। हाँ, हाँ। क्या क्या कांड हुआ है ना तुम्हारे गांव में? हाँ, हाँ, हाँ। उसके बारे में हमें बताओ। हाँ साहब। हाँ, बताओ। एक लड़की। एक लड़की। हाँ। अच्छा। एक लड़का। एक लड़का। ल में आक मात्रा रही। लिखो बे, लिखो बे, लिखो बे। अपन साला हमको अड़हा समझता है। भुला गे हे तेला बताथों त लिखो, लिखो कथे। दोनों झन कॉलेज जात रहिस साहब। अच्छा, दोनों कॉलेज जा रहे थे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, फिर क्या हुआ रे? दोनों झन के प्रेम संबंध हो गे। अच्छा, दोनों का प्रेम संबंध हो गया। अच्छा, फिर? लड़की नहीं साहब। हाँ। हाँ, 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 लिखो। अच्छा। ओ, लड़की गभोती हो गे साहब। क्या? ये गभोती क्या है बे? एको घांव तुंहर घर नहीं निपटे हे। चुप। साला कुछ भी बोलता रहता है। उसको गभोती नहीं बोलते। हाँ। उसको गर्भवती बोलते हैं। उसने लिखो। अच्छा, फिर क्या हुआ रे? हाँ, ओकर बाद नहीं साहब। हाँ। लड़की ला हमर गांव फैसला करवाएन। अच्छा। तो लड़की ल लड़का मारपीट के निकाल दिस। अच्छा, उसको निकाल दिया। हाँ, हाँ। अच्छा, फिर? तो गांव फैसला करेन नहीं। अच्छा। तो मैं थाना से निपटहूँ किहिस साहब। अच्छा, ऐसा बोला वो? हाँ, हाँ। अच्छा, हाँ, फिर? 50 एकड़ खेत हे। अच्छा, अच्छा, दाऊ आदमी है। इतना मोटा मिलेगा। क्या बे? क्या मोटा मिलेगा बे? साला हमको घूस खाने वाला समझता है। ले, ले लिखो, नहीं खाव ते। तोर सन में महूँ खा लूँ कहत रहे। अच्छा, हाँ, फिर क्या हुआ? तो हम गांव में फैसला करवा नहीं मानों किहिस, तेकर सेती आप मन कर आए हों साहब। अच्छा, तो हमारे पास आए हो? जी, जी, जी। अच्छा, तो एक काम करो बेटा। हाँ, हाँ। सबसे पहले ना, हाँ। उस केस वाली बाई को बुला कर लाओ। काला कथे? हाँ, हाँ। आओ। तोर 1500, मोर 2000। मोर 1500? हाँ। तोर 2000? मोर 2000। का क्या? साहब आहे, साहब। साहब आहे? हाँ। कहाँ वो? पंचायत में बइठे हे। पंचायत में? हाँ, हाँ। का उहिंचे देवत पैसा या? हाँ, हाँ, चला, चला। चल दई। पैसा देत का था हमसे। ए दे साहब। अच्छा, आ गए? आ गए, आ गए। यही है केस वाली बाई? हाँ, हाँ। पाँव परत हों साहब। अच्छा, हाँ, खुश रहो। अच्छा, ये बताओ, तुम्हारा नाम क्या है? मोर तो रामबती नाम हे साहब। अच्छा, रामबती। हाँ साहब। अच्छा, हाँ। देखो रामबती। हाँ साहब। हमें तो घुमा फिरा कर पूछने की आदत है नहीं। हाँ, हाँ, हाँ। हम जो भी पूछेंगे ना, हाँ, हाँ। उसका साफ साफ उत्तर देना। हाँ साहब। क्योंकि इसमें तुम्हारा ही भलाई है। हाँ। तुम्हारा जिंदगी का सवाल है। हाँ साहब, हमर जिंदगी के सवाल हे, हमर भविष्य के सवाल हे, हम साफ साफ बताबो साहब। अच्छा, तो ये बताओ रामबती। हाँ साहब। उस लड़के के साथ तुम्हारा कब से प्रेम संबंध चल रहा है? दाई, मैं मरे त बाँचे हों। यहाँ साहब अलकरहा प्रश्न पूछे दाई हो। मैं कोनो लड़का ल जानों दाई हो, ना लड़की नहीं जानों। अउ का कथे, उस लड़के से कितने दिन से प्रेम संबंध चल रहा है कथे, त मरे त बाँचे हों, मैं कइसे ढंग के उत्तर एला देवों? यहाँ कोतवाल ह कहाँ कहाँ लाके फंसा दिस दाई मोला। ए साहब। हाँ। हमर नहीं, वह 35-40 साल हो गए हे साहब। क्या? 35-40 साल हो गए हे। अच्छा, तो रामबती, हाँ। जब 35-40 साल बोल रही हो, हाँ। तो अब तक शादी क्यों नहीं की हो? दाई, यहाँ मोर मड़वा बरोबर कोतवाल खड़े हे दाई हो। शादी क्यों नहीं किया हो कथे त मरे बाँचे में हो। एक ठक ओकर उत्तर ला दे दे मलवा जलवा, त शादी क्यों नहीं किए हो कथे, त मरे बाचे। आई? कइसे ढंग के ला उत्तर देंव मोला वो? ए साहब। हाँ। मोला 5 मिनट के समय देते हो का साहब? देखो रामबती, हाँ। 5 मिनट नहीं, 10 मिनट का समय लो। हाँ। मगर ना, क्या क्या है उसके साफ साफ हमें बताओ। हाँ साहब। हाँ। ए कोतवाल। काय या? सुन ना। हाँ, हाँ। तोला 3000। हाँ। अउ मोला नहीं, 2500 या। तोरा? 2500। राम हो, भजो, भजो। ए कोतवाल। हाँ, हाँ। अतक पैसा के तहन मोर बर का लेबे या? तोर बर लुहूँ कुतरी। हैं? कुतरी नहीं कहा या? हाँ। पुतरी कथे। हाँ, उसने लुहूँ। चल। चल, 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 चल। हे। साहब। हाँ। ई मोर गोसैया ए, ई मोर पोसैया ए, ई मोर चारों धाम ए, अउ ई मोर पति परमेश्वर हरे साहब। क्यों रे? हाँ जी। हम तुम्हें किसको लाने के लिए बोला था रे? केस वाली। केस वाली? हाँ, हाँ। यही है केस वाली बाई? है ना साहब। और तो इसके ऊपर कहाँ केस है बे? है ना। और तो कहाँ है? ए बुड्ढी, इधर आओ। तो लाज लागथे। बात तो नहीं, हैं? साहब का लाग तमाशा करत हस हमला। चुप रह भाई, तोर पाँव परत। हैं? अउ चोला पट्टा लगात हस। साहब कहत ते नी समझत हस। का कहत हे? तुहर पैसा मन ऑनलाइन में आही। ऑनलाइन में? हाँ, हाँ। ए दई। तब फोटो लूहूँ कहत साहब हा। फोटो लूहूँ कथे हो? त एकर खड़े होय कहत हे। दोनों झन के या? त या। आई, चल दाई त ओसन में। एकर खड़े रह। ये दे खड़े हन त। हाँ, बने खड़े रह। खड़े थो। ए लुगरा खाल्हे रह, उतार। काबर? तब फोटो सही हे, कहत। वाह, हमर भारतीय नारी मन के ही एक ठा दफा रे, हैं? अउ ते हो खोल कथस सब। त वो नारी मन के समय अलग हे, पैसा झोंके के समय हे। वाह, पैसा मिलही तब का? हाँ, हाँ, हाँ। तब बने ही फोटो कथस। हाँ, हाँ। चल दाई हम खोल देथन। ये दे, ये दे साहब, ये हाँ। इसी केस के बारे में बोला है बे? त कते केस लगते हो? साला तू तो जाएगा तो जाएगा ना, साले तेरे साथ ना मुझे भी लेकर जाएगा तू रे। का हो गया था? इसी केस के बारे में बोला है। त कते केस लगते हो? अरे जिसके बारे में जो घटना घटी है उसके बारे में। वो लड़की लड़का वाला? नहीं तो साले किसी को भी उठा कर ले आओगे। ओहो। ए राधा। हाँ, कोतवाल बाबा। आन टूरी में पर गए, बीच में बाधा हो। ए साहब के पाँव पर। पाँव पर तो इंस्पेक्टर साहब। अच्छा हाँ, खुश रहो। यही लड़की हरे साहब। अच्छा, अच्छा, तो तुम्हारा नाम क्या है? राधा। राधा। अच्छा, देखो राधा। हाँ, इंस्पेक्टर साहब। तुम्हारे साथ में जो जो घटना हुई ना, हाँ। उसके बारे में हमें साफ साफ बताओ। इंस्पेक्टर साहब। हाँ। एक दिन के बात हे। अच्छा। जब मैं श्याम कॉलेज गे रहें ना। अच्छा। तो कॉलेज जात जात। हाँ। श्याम अउ मोर बीच में। अच्छा। प्रेम संबंध इंस्पेक्टर साहब। अच्छा, फिर? जब श्याम के बच्चा के माँ बनने वाली हों ना, हाँ। तो श्याम हा मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिस। अच्छा, तुम्हें धक्का मारकर बाहर निकाल दिया? हाँ, इंस्पेक्टर साहब। अच्छा, अच्छा, देखो राधा। हाँ। जब किसी को ऐसे ना फालतू इल्जाम लगाना ठीक नहीं होता। जब ऐसी बोल रही हो तो तुम्हारे पास कोई सबूत है? सबूत है ना। अच्छा, क्या सबूत है? घड़ी। अच्छा, वो घड़ी। श्याम का है। अच्छा, तो ये श्याम का है? हाँ। अरे कोतवाल। हाँ जी। सबसे पहले ना, हाँ। इस गांव के दऊ आदमी और उपसरपंच और जो भी है उनको बुला कर लाओ। हाँ, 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 हाँ। हे, कहाँ जी दाऊ जी? हाँ। चलाओ। तुहर पेशी लग गे। हे दाऊ साहब। नमस्कार। अच्छा, नमस्कार दाऊ जी, नमस्कार। अच्छा दाऊ जी, अच्छा, इस घड़ी को पहचानते हो? ये घड़ी तो मोर भाई श्याम के है। अच्छा, श्याम का है? हाँ। अरे कोतवाल। हाँ, हाँ। उस श्याम को बुला कर लाओ। हाँ, हाँ, दादा। अब मैं हा ठेका ले छो ना। जो बे, जल्दी जा। हाँ, हाँ। कहाँ रे? कते डहर होबे रे, माछा देवा पीला? हला काल में डुबो दे रे लोग ला। खाए कति बेर खा हो त नहीं खा हो, तेकर कोई ठिकाना नहीं। हे पार, वो पार, वो पार, वो पार खोज। कोने परेतिन सही धक्का मार के भगा के रे? अरे कम से कम देख के चल जाते हैं। त तोर नजर दिखती त मोला धक्का मारते। अब मैं कोन ला खोजत हन, कोन ला? ते जाने कोन ला खोज, तेती जाते हैं। मोला धक्का मार देते हैं। तोरे नाम श्याम हे का? हमो नाम तो श्याम हे, त का हो गे? दाऊ भाई हरत के? हाँ दाई, दाऊ भाई हरों मैं, दाऊ भाई। त ते रायपुर में फारम भरे रहे का? अच्छा, रायपुर में फारम? हाँ, हाँ। हाँ, मैं तो रायपुर में फारम भरे रहेंव मैं, हाँ। तोर नौकरी मिल गे रोगहा। अच्छा। सुन, मोर नौकरी लग गे? हाँ। अतना जल्दी? त यार। का बात हे कोतवाल? अरे, रामचंद्र कोतवाल के कहत लागे। अच्छा। हाँ, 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 हाँ। अउ नहीं, 10,000 वेतन। बस 10,000 यार? वो अभी शुरू शुरू में ना। अच्छा, मैं शुरू शुरू में का? अउ देवारी के सेती बोनस ला भी देथे। अच्छा, बोनस देथे? हाँ, हाँ, हाँ। तो पैसा कइसे दिही ता? हैं? वो पैसा कइसे दिही ओला? ओला साहब जाही तब बताही तब जानहूँ भाई। अच्छा, मतलब साहब घलो हे? हाँ, हो, चलो। अच्छा। चलो, चलो। ए देव साहब। अच्छा, आ गए? हाँ, हाँ, हाँ। नमस्ते साहब। अच्छा, हाँ, नमस्ते, नमस्ते। अच्छा दाऊ जी, अच्छा, उस घड़ी के बारे में पूछो तो। श्याम। हाँ भैया। तोर बर्थडे में घड़ी दे रहेंव गिफ्ट में, कहाँ हे भाई घड़ी ह? घड़ी? हाँ। कौन सी घड़ी भैया? ये वाला घड़ी दे रहेंव। अरे नहीं भैया, अरे मोर घड़ी तो बिगड़ गिस हे, अउ ओला तो मैं बनाए बर दे हंव। अउ का भैया, ते घेरी बेरी घड़ी के बारे में पूछत हस? भैया, का दुनिया में एक ठन घड़ी बनथे? कंपनी वाला मन ना एक ही प्रकार के हजारों घड़ी बनाथे भैया। ये घड़ी मोर नोहे भैया। नो हरे ना? नोहे भैया। नो हरे कथे साहब। अच्छा, तो नहीं है। अच्छा, कोतवाल। हाँ जी। ये तुम्हारा है क्या बे? नो हे दादा, घड़ी लालच में हरे कहूँ तहाँ टूरी घलो ले कबे। मैं बाप पुरखा घड़ी नहीं पहिरे हंव साहब। अच्छा, तो ये नहीं है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बनता होगा बेटा, कइयों घड़ी बनता होगा। बेटा, दूध का दांत टूटा नहीं, चला है बेटा प्यार करने। अगर पुलिस वाले का दो डंडे पड़ गए ना, जमाओ साले को। चुप। ते बीच में काबर भांगी मारथस या? उनकर बयान लेथे तब वह कैंची बरोबर छक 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 काटथस ते हैं। साला तू चुपचाप खड़ी रह, जैसे नवरात्रि में दुर्गा मैया खड़ी थी ना, हाँ, हाँ। वैसा तू भी खड़े रह, ले, नहीं तो फिर साले इतना मार मारूंगा ना, हाँ। आगे से ऊँ ना पीछे से पूँ। त 9 दिन ले मोला कोन खवाही? हाँ, तुम्हें मैं खिलाऊंगा बेटा, हाँ। मैं खिलाऊंगा। हाँ, ले खड़े हन। अच्छा श्याम। हाँ साहब। इस लड़की को पहचानते हो? कौन सी लड़की साहब? ये जो बगल में खड़ी है उसको। अरे नहीं साहब, ये तो मैं नहीं पहचानों। अच्छा, नहीं पहचानते? अरे नहीं पहचानों साहब मैं। अच्छा, कहाँ से पहचानोगे बेटा? इसके जैसे लड़के किसी लड़की के जिंदगी में आते हैं और समय आने पर साफ मुकर जाते हैं। कहाँ से पहचानोगे बेटा? देखो श्याम, कानून के हाथ इतने लंबे होते हैं, तुम जहां कहीं भी छुपो ना, हम तुम्हें ढूंढ कर निकाल ही लेंगे। मैं एक बार और पूछ रहा हूँ, इस लड़की को पहचानते हो कि नहीं पहचानते हो? अरे साहब, मैं कोई लड़की नहीं पहचानों मैं। एला मैं पहली बार देखत हूँ आज। अच्छा, जरा दिमाग में जोर डालकर बताओ, अगर रास्ते में कहीं इनसे आते जाते हुए कहीं मुलाकात हुई होगी इनसे। अरे साहब, मैं के बार बोलों, मैं लड़की नहीं जानों, मतलब नहीं जानों मैं यहाँ। अच्छा, नहीं जानते? हाँ, ना? नहीं जानों मैं यहाँ। देखो श्याम, इस जो लड़की के गर्भ में ना जो बच्चा पल रहा है ना, उसका डीएनए टेस्ट होगा और तुम्हारा डीएनए टेस्ट होगा। फिर उसके बाद सच्चाई क्या है, वो तो सामने आ ही जाएगा बेटा। मैं तुमसे लास्ट बार पूछ रहा हूँ, इस लड़की को पहचानते हो कि नहीं पहचानते हो? सही बात है दोस्तों, डीएनए टेस्ट, अरे डीएनए टेस्ट तो आज सब पता चल जाता है। और मैं लाख झूठ बोलूं, लाख अपनी गलती छुपाऊं, मेरा जो गलती है ना, एक ना एक दिन सबके सामने आकर रहेगी। और दोस्त, आज मैं अपनी जमीन जायदाद, पैसे के चक्कर में राधा के साथ गलत कर बैठा, जो मुझे नहीं करना चाहिए था। और दोस्त, मैं क्यों भूल गया था कि राधा के जो गर्भ में बच्चा पला है ना, वो मेरा है। और कल मैं इस बच्चे का बाप बनूंगा। अगर यही घटना मेरे बच्चे के साथ घटी तो मुझ पर क्या बीतेगी। तो दोस्त, अगर